ཚང་མ་ལ་ཞོགས་པ་བདེ་ལེགས། དེ་རིང་ང་དང་ངའི་ནང་མི་ཚོ་མ་ཏ་ཀི་རི་ལ་འཆམ་འཆམ་ལ་འགྲོ་ཡ་ཡིན། ང་ཚོ་པུ་ཤ་ནང་ལ་སླེབས་སོང་། དེར་བག་ལ་རྒྱ་ཚ་སོང་། ང་ལམ་ཁ་ལ་སྡོད་དེ་དེར་བག་ལ་རྒྱ་ཚ་ཡིན། ད་ང་ཚོ་སུན་ཌི་ཀོ་པ་སླེབས་སོང་། ང་ཚོ་དེ་སླེབས་སོང་། ཨེ་ཊོམ་ཕོ་རེ་སི་སླེབས་སོང་། འོན་ཏེ་གཟིག་དང་གླང་ཆེན་ཧོམ་ཆུ་འདུག་འོན་ཏེ་ཡིན་མ་བལྟས་ལ་མི་འདུག་ଆଉ ତ ସରିଗଲା, ଆଉ ନୂଆ କଣ ହେଲା? ଏବେ ଘର ନେଇକି ରଖ, ଘର ଉଡ଼ା। ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ କୁଆଡ଼େ ལྟད་མོ་ལྟ། ལྟད་མོ་ལྟ། ତୁ ଘର ଉଡ଼େଇବୁ। ད་འདུག་ཡུལ་ལྗོངས་མ་ར་ཀི་རི་གི་ཀོ་ཧྥི་པི་ལན་ཊེ་ཤན་གྱི་ཡུལ་ལྗོངས། ཡུལ་ལྗོངས་དེ། ཡུལ་ལྗོངས་ལ་ག་རེ། ད་འགྲིག་གི་འདུག་འདི་ཇམ་མུ་ཀ་ཤི་མིར་གྱི་ཨེ་པལ་ཊི་རི་རེད་འདུག་ཧུན་ཡག་པོ་རེད་འདུག་ལོ་གཅིག་ནང་ཚང་མ་ཁྱེར་གྱི་འདུག་ रुद्राक्षी, एक मुखी, पंचमुखी रुद्राक्षी। अच्छा, रुद्राक्षी। हाँ, रुद्राक्षी का है। ये सभी देखे, फ्रूट पूरा भी फ्रूट हो यार, रुद्राक्षी का है। रुद्राक्षी। रुद्राक्षी। हाँ, वही है। हाँ, ये, वही है। देखिए, पूरा सारा से भी हुआ है। जी, वही है सर। वही है। सर को पता है। नहीं, नहीं सर, वो ताड़ी सभी बोलते हैं ना, ताड़ी का है सर। ऐसे तो। नहीं सर, पीस के हिसाब से। ये देखिए, पिचर प्लांट बोलते हैं सर। मतलब टाइम लगता है? हाँ, थोड़ा टाइम लगता है सर। कितना मतलब? तब एक5मिनट, 10मिनट लग जाएगा सर। पूरा बंद होने के लिए? हाँ, बंद होने के लिए। अच्छा, ज़ेरो। क्यों बोलेगा तो ये अभी स्नेक का अटैक कर दिएगा तो उसी को ये हम मेडिसिन बनाते हैं सर। इसका नाम क्या बोला? ये तो पिचर प्लांट बोलते हैं सर। पिचर प्लांट। हाँ, पिचर प्लांट। མེ་ཏོག་འདི་རེད་ཤག་མེ་ཏོག་འདི་བྱས་ཨ་ནི་ཁོ་གི་འབྲུ་འདི་འདི་འདྲ་ཞིག་འདུག कोको ट्री। कोको ट्री। हाँ। कोको ट्री। कोको ट्री है। देखिए, इसका जो लीफ दिख रहा है, उतना बड़ा फ्रूट निकलता है सर। तो पकने के बाद में येलो कलर का होता है, येलो कलर के बाद में हम क्या करते हैं, उसका सीड निकालते हैं, सीड निकाल के उसको वॉश करके बाद में सुखा के क्या करते हैं, पाउडर बनाने के बाद में आपको चॉकलेट या आइसक्रीम, ये सभी पूरा भी इसी में बनता है। उसके बाद में देखिए, फ्रूट ऐसे डायरेक्ट लेके जाके Coca Cola juice भी बनाते हैं। इसको फ्रूट खाने के टेस्ट से पूरा भी आता है, आपको कोका कोला जैसा टेस्ट आता है। अच्छा। स्मेल में कोका कोला के जैसा है सर। अच्छा, इसका कोको ट्री। हाँ जी। ཀོ་ཀོ་ཊི་རི་འདི་ཀོ་ཀོ་ཀོ་ལ་བྲོ་བ་བྲོ་ལི་ལ་ཟེར་བ་འདི་ཀོ་ཀོ་ཊི་རི་འདི་ཧ་རེ་འདི་བྲོ་བ་ནི་མི་རེད། འདི་ཡང་བཟོ་ཆོག་ལེ། ཅོག་ལེ་ཊི་ཡང་བཟོ་ཆོག་ལ་སོང་། करके उसको डेकोरेशन के लिए भी यूज करते हैं। और एक मटका लगाने से आपको देखिए पानी आके गिरता है। पानी सुबह में पीने से कुछ नहीं होता है, तो सन्ना के पीने से पूरा नशा चढ़ जाता है। ये ताड़ी, ये सभी बोलते हैं ना, ताड़ी माड़ी, ये सभी बोलते हैं ना, उसी का होता है। पूरा सूख गया ना। हाँ, सूख गया मैम, उसी का अभी तो ज्यादा, वो नीचे से बड़ा, बहुत बड़ा हो गया, इसलिए सूख रहा। ཞུ་ཞུ་འདི་ག་རེ་ལོ་ཞིག་ན་ཁྱད་མཚར་ལྟ། ལགས་སོ། ཞྭ་མོ་འདྲ་བོ་ཞིག་རྒྱ་མིའི་བུ་མོ་དེ་ཚོ་གྱོན་ཞྭ་མོ་འདྲ་བོ་ཞིག་མེ་ཏོག་སྙིང་རྗེ་ཞུ་ཞུ་དུ་སི་ད། འདི་འདུག ये देखिए, पिक्चर प्लांट बोलते हैं सर। ये वाला पिक्चर प्लांट है। क्या, फ्यूचर प्लांट? हाँ, पिक्चर प्लांट है। अभी तो इसको जाके क्या करना चाहिए, अभी छोड़ दिया कोई। རི་དེ་ཚང་མ་མཐོང་ད་ཕ་གི་རི་ཆུང་ཆུང་སྙིང་རྗེ་པོ་འདུག་དེ་ད་རི་གཉིས་སྙིང་རྗེ། དེ། Where are you from? ལབ་ཡིན་རྒྱུ་ཅི་དེ་ལབ། མེ་ཏོག་སྙིང་རྗེ་པོ་འདི་འདུག प्रॉफिट के लिए ज़्यादा डालते हैं। 30%, 40%, 60%। मोर देन 30 ना बॉडी के लिए हार्मफुल भी रहता है। Bone weak, bone cancer, acidity पुराने के लिए स्टार्ट होता है। आपको देख सकते हो, बाहर पूरा कॉफी रहता है ना। 5 मिनट ऊपर। འདི་རེད་མ་ནས་ཤོག करने के बाद में ऐसा हो जाता है। अच्छा। जी, अभी तो रोस्टेड चल रहा है, रोस्ट करके भी रखा है हम लोग। देखिए, रोस्ट, ये रोस्ट अच्छा, रोस्ट करने के बाद ये हो जाएगा। हो जाता है। ये गरम कर रहा है ना? गरम करके हाँ, रोस्ट ड्राई कर रहा है। जी, अभी तो देखे इसमें चालू हो जाए, गरम हो गया। मशीन भी देखे, मशीन में भी गरम है। अच्छा। ठीक है, भी देख सकते हैं आप, होना तो गरम है। आप ये देखे, उसके बाद में क्या करते हैं हम लोग, उसी को डाल के उसी में पाउडर बनाते हैं। ये अभी अरबिक कॉफी है? हाँ, अरबिक का नंबर 1 क्वालिटी का कॉफी है। अच्छा। ये सर, ये तो सागवान भी होता है, सागू बोलते हैं ना, सागवान का भी होता है। इसी का भी लकड़ी से भी बहुत से अच्छा अच्छा लकड़ी से हम लोग हैंडीक्राफ्ट किया है सर। अच्छा। जी। आप देख रहे हैं, इधर देखिए, आपका ये भी है। बुधा। बुधा भी है आपके। हाँ। देखिए, बहुत सा सारा डिजाइन में हम लोग बनाए। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। अभी सारी दुनिया में बुद्धा का सिर ये हो गया, फेमस हो गया। हो गया, फेमस हो गया सर। इसलिए हम लोग लगा के इधर भी हम लोग क्या कर रहे हैं, सेल कर रहे हैं। हाँ, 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 हाँ। अभी तो देखिए, पूरा भी ये सभी पूरा फर्नीचर का में बनाए हैं हम लोग, हाँ, ये सब पूरा भी। हाँ, हाँ। हाँ। जी। ये कौन सा लकड़ी है? ये सागवान का है सर। कितना है इसका? तो पता नहीं सर, इसका तो इधर दुकान वाले को पूछना पड़ेगा। अच्छा। जी। देखने को अच्छा भी है, आपको देखने को फिनिशिंग भी अच्छा है इसका, अच्छा है। क्वालिटी भी अच्छा है सर। अच्छा, अच्छा, अच्छा। ये आपको तो जी, इसका भी देखिए, ये भी देखिए, इसको भी डिजाइन बनाए हम। देखिए, इसका क्वालिटी भी अच्छा है। सही है। ཡ་ད་ཅོག་ལེ་ཊི་ཅིག་ཟའོ། ཞིམ་པོ་འདུག་མངར་མོ་འདུག सर, ये इसमें रखता हूँ। हाँ, इधर रख दो, हाँ। हाँ, ಇವ್ರಿಗೆ ಒಂದು ಹನಿ ತೋರಿಸು, ಇವರೇ ಒಂದು। तीनों बताते हैं सर। हाँ, हाँ, हाँ। ཅོག་ལེ་ཊི་དང་མི་འདྲ་འདུག་ད་དེ། ཅོག་ལེ་ཊི་ཞིམ་འདྲ་རེད། हाँ सर, हाँ सर, टेस्ट करके। नहीं ma'am, thank you. मैं नाश्ता भी नहीं किया है। ཨོ་ད་དེ་སྦྲང་རྩི། སྦྲང་རྩི། ཨ་མ་མ་སྦྲང་རྩི་འདུག་པི་ནཊ་པ་ཊར་འདུག་ཨོ་དེ་འདུག་ད་དེ་འདུག་པི་ཀལ། ཨ་ཅར་ལབ་ར་བ། ཨོ་ད་དེ་ཁོང་ཚོ་འདི་ན་ཞེ་པོ་འདུག་གཟིགས་དང་རྣམ་པ་ཚོ། ད་འདི་ས་ཆ་འདི་མ་ར་ཀེ་རི་ལ་ཡོད་རེད། ཨོ་ད་དེ་ཤིང་ལས་བཟོས་པའི་ཨོ་ད་ཇ་བཏུང་ས་ཀོ་ཧྥི་བཏུང་ས་སྤུས་དག་དེ་འདྲ་འདུག་སྙིང་རྗེ་པོ་འདུག་ད་དེ་ཚོ་ཤིང་ལས་བཟོས་ཡོད་ཚོ། ཤིང་གི་ཇ་བཏུང་ས། ཇོ་དེ་ཉུ་བས། ཉོ་དགོས། ན། ཉོ་དགོས། ཡིན་མདོག་ཁ་པོ་འདུག་ད། ནོ། སྟོན། ཅེས་ག་འདྲ་འཕྲོ་བརླག་འགྲོ་གི་ཡོད་དམ་མེད་དམ་ག་འདྲ་ཡིན་ནམ་ད། ཆག་གི་ཡོད་དམ། སྣོད་སྙིང་རྗེ། ཟ་ན་མ་གཏོགས་ཆག་གི་མ་རེད། སེར་ཁ་ཤུགས་པོ་ཡོད་དམ་མེད་དམ་གང་ཞིག་ བི་ཌི་ཡོ་རྒྱག་མཁན་ཅིག་པར་རྒྱག་མཁན་ན་དེ། Thank you sir. ये इमली का चॉकलेट है मैम। इमली वाला खट्टा और मीठा रहता है। ད་ཨ་མ་ལགས་དེ་ཨིམ་ལི་དང་དེ་ཉོ་གི་ཡིན་གསུངས་འདུག་ཨ་མ་ལགས་ཆུ་ངན་གཅིག་ཉོས་ན། དེ་རྨོ་མོ་ལགས། དེ་ཁ་ཕྱེ་ཅིག་གྲོ་སི་ད། གྲོ་སི་ད། आपके लिए ओपन कर रहा हूँ। འཇུ་དེ་གྲོ་ད། གྲོ་ད། अच्छा है। ཇོ་ལྡན་གྱིས་འདི་ཅོག་ལེ་ཊི་སྤྲད་རྒྱུ་དེ་ཞིམ་པོ་འདུག Thank you. ཞིམ་པོ་འདུག་འཇམ་པོ་འདུག क्यों बोले तो इसको लिए बीपी के लिए इसको सभी अच्छा है। हाँ, सही है। आपको देखिए कि बीपी राइज होता है ना, नहीं बोल रहा हूँ, बीपी डाउन होता है ना, हाँ, उसको blood pressure इमली का देके इमली का खाते हैं। हाँ। Blood pressure down से बोल रहा हूँ। ये सब क्या है? ये सब जो सर, ये मसाला है सर। अच्छा। ये पूरा भी मसाला का है, देख रहे हैं, पूरा भी जो पूरा काली मिर्च का भी होता है, सब पूरा भी है ना, पूरा एक एक आइटम का एक एक मसाला हो जाता है सर। अच्छा। और इधर का है ना, इधर का सब ये पूरा भी चाय का है। ये ग्रीन टी, मसाले टी, ऐसा सब बोलते हैं ना, उसी का है सर। अच्छा। जी। अभी तो देख रहे हैं, देखे, लौंग भी बता देता हूँ, देखे, फर्स्ट क्वालिटी का लौंग भी है मेरे पास। ये सभी ऑयल निकाल के सेल हो रहा है। ये ऑयल तो नहीं निकाला है सर इसका। अच्छा, इसका ऑयल नहीं निकाला। ऑयल नहीं निकाला, ये एकदम आपको ये देखे बता देता हूँ, इसका तो ऑयल निकालता हूँ। ऑयल तो निकला है, आपके सामने बता रहा हूँ मैं, देखे, पूरा भी देखे, ऑयल निकला, वही है। हाँ, इधर। हाँ, वही ऑयल है। अभी तो स्मेल करके भी देख सकते हैं। हाँ, है, है। देखिए, मेरा साथ में थोड़ा ये किया, हाँ, इधर। फुल नहीं किया हूँ। देखिए, अभी भी आया। हाँ, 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 हाँ। क्यों बोलेगा तो मैं सचमुच बता देता हूँ। लेना ही नहीं लेना। हाँ, ये तो देखिए सर, ये सभी पूरा भी ऐसा है। ये तो sir second quality का ऑयल निकाला है। ऑयल होना तो दबा के भी देखे, ऑयल नहीं निकला। अच्छा। फिर ये इसका ऑयल कैसे निकलता है? सर, आपके देखिए, कोलगेट है या दूसरे को सभी ऑयल निकाल के मार्केट में आपको किसी भी लेना सब सेल कर रहे हैं, यही सेल करते हैं। अच्छा। तो ओरिजिनल क्वालिटी आपको सेल नहीं करते। हाँ। क्यों बोलेगा तो आपको पता है, तो ऑयल किसने निकालते हैं, क्यों पेस्ट के लिए भी दांत वही, वही, इसका ऑयल कैसे निकलना? सर, मशीन में डाल के निकालते हैं। अच्छा। जी। फिर उसका यूज आता है? हाँ, बाद में यही दे देते हैं। फिर ये डैमेज नहीं होता है? डैमेज नहीं होता है सर, ऐसे प्रेस करके अभी देखो मैं निकाला। हाँ। कुछ डैमेज नहीं हुआ। अच्छा। वो मशीन में डाल के वो क्या करते हैं, थोड़ा सा गर्म करके निकाल देते हैं। ओहो। अभी कोकोनट भी देखे, कोकोनट भी इसका ऑयल निकालते हैं। ཨོ་ད་ཁོང་ཚོ་ཕ་གིའི་ཞོ་ཉོ་བསྡད་ཤག་ད་དེ་རིང་ཅོག་ལེ་ཊི་གི་ལས་ཀྱི་ལྟ་གོ་ད་ཆོད་དེ་ཤག་དེ་འཇུ་དེ་ཞིམ་པོ་དེ། བསྟན་འཛིན་ཡིན་རྒྱུ་ཞིམ་པོ་དེ། ཞིམ་པོ་དེ། ད་སྨན་སྣ་སྣ་མིན་སྣ་ཚོགས་འདུག་སྨན་སྣ་ཞིག་སྨན་སྣ་ཞིག་ཨ་མ་མ་ད་དེ་ཚང་ཚང་འདུག་ད། ད་འདི་ཕིག་སི་ལ་དེ་ཕིག་སི་འདི་ཡག་པོ་ཡོད། ཁྲག་དང་དེ་ཚོ་ལ་མེད་དོ་ཕིག་སི། སོ་རི། འགྲིག་འགྲིག་མེད། སི་པན་པད་ཏོག་སི་པན་པད་ཏོག་རེད་འདི། སི་པན་པད་ཏོག་ ཧོ། ད་འདི་ན་ཐུན་མོང་མ་ཡིན་པ་གཅིག་ཁོང་ཚོ་གི་ཚིག་ཇ་བླུག་ས་གི་ཕོར་པ་དེ་དཔེ་ཡག་པོ་འདུག་ཚང་མ་ལ་ཕོར་པ་ལྕགས་ཀྱི་ཕོར་པ་ལ་རོ་ད་སི་ཊིལ། སིལ་ལ་ཤ་དཔེ་ཡག་པོ། ཆ་ཡ་མི་སྐྱོ། བཀྲུ་བདེ་པོ། ནི་བཏུང་བདེ་པོ། ད་འདི་དཔེ་ཡག་པོ་ཤ། ཚང་མ་མི་ནང་ལོགས་ལ་ཚང་མ་ལ་འདི་འདྲ་རེད་ཤག་ཆེ་ཆུང་འཚམ་པོ། ཡག་པོ་ཞུ། བཏུང་བདེ་པོ་ཞུ། ཁ་ཐུག་རྒྱབ་བདེ་པོ་ཞུ་འདུག་འདི་འདི་འདྲ་ཞིག་ཉོ་དགོས་ས་རེད། ཡག་པོ་འདུག་ཨ་མ། ད་ཀོ་ཧྥི་བཏུང་ཡིན་ན་ལོ་གཞོན་གཞོན་འགྲོ་དང་ང་འདྲ་བོ་ཁྱེད་རང་ཚོ། ནི་ཀོ་ཧྥི་གྲོད་ཁོག་སྟོང་པ་ལ་ཀོ་ཧྥི་ཁྱོན་ནས་མ་བཏུང་ཨ། ཀོ་ཧྥི་དེ་མང་པོ་བཏུང་ན་གཟུགས་པོར་གནོད་པ་ཞེ་པོ་ཡོད་རེད། ཀོ་ཧྥི་དེ་ལ་ཁོང་ཚོས་ཀེ་མི་ཀལ་ཅིག་བླུགས་ཡོད་རེད། འོ་དེ་སོང་ཙང་དོ་སྣང་གནང་དགོས་རེད། ད་ཀོ་ཧྥི་དེ་བཏུང་ནས་དེ་དང་འབྲེལ་བའི་འཕྲོད་བསྟེན་གྱི་སྐད་ཆ་ཅིག་བཤད་པ་ཡིན་ན། ཨ་ནི་གྲོད་ཁོག་སྟོང་པ་ལ་ཀོ་ཧྥི་བཏུང་རྒྱུ་ཡོད་མ་རེད། དེ་གིས་ཞེ་པོ་ཅིག་གནོད་ཀྱི་རེད། ཨ་ནི་ཀོ་ཧྥི་དེ་མང་པོ་དྲགས་ན་ཨ་ནི་རླུང་ལ་རྒྱབ་ཀྱི་རེད། གྲང་ཤུམ་ལ་རྒྱབ་ཀྱི་རེད། རེད་པ། ཁོ་སྐབས་སྐབས་བཏུང་ཡིན་ན་གཟུགས་པོ་ལ་ཕན་གྱི་རེད། ཡིན་ནའི་ཀོ་ཧྥི་དེ་མང་དྲགས་ན་ཨ་ནི་འདིའི་ནང་ལོགས་ལ་ཁོ་ཚོ་གིས་རྫས་ཤིག་བླུགས་ཀྱི་རེད། འཕྲོ་བརླག་མ་འགྲོ་ཡག་གི་རྫས་ཤིག་ཀེ་མི་ཀལ་ཞིག་འོ་འདི་ད་ཅིག་ཀེན་སར་ཟེར་ཡག་དང་དེ་ཚོ་གི་ན་ཚ་སྡུག་ཅག་དེ་ཚོ་ལ་ཧང་སང་ཡག་གི་གནོད་པ་ཡོད་རེད། དེ་ཚོ་བཟོ་ཡག་གི་རྒྱུ་རྐྱེན་རེད། དེ་འདྲ་སོང་ཙང་ཀོ་ཧྥི་དེ་གང་ཐུབ་ཐུབ་ཅིག་ཉུང་ཉུང་བཏུང་དགོས་ཡག་དེ་གལ་ཆེན་པོ་རེད། ཨ་ནི་ལས་ཀ་བྱས་ཚར་ནས་སྐབས་སྐབས་ཐང་ཆད་སྐབས་ལ་ཨ་ནི་འདུག་སེ་བཏུང་ཡིན་ན་ཡང་གཟུགས་པོ་ལ་ཕན་པོ་ཡོད་རེད། མང་དྲགས་རྒྱུ་ཡོད་མ་རེད། དེ་ནས་ཀོ་ཧྥི་ག་འདྲ་འདུག་ཇ་མ་ང་ར་ལུ་དང་ཤོས་དེ་ལ། སྐྱུར་མོ་དང་། ཚ་ཁུ་གཉིས་ཀ་འདུག་ད་ར། ཚ་ཁུ་འདུག་ད་ར། དེ་ནས་ཇ་མ་ང་ར་ལུ་ར། ཁ་རང་གནས་དུས་སུ། ཁ་ར་འདི་མངར་མོ་འདུག་ད་ར། དེ་ནས་འདི་བཞག་དུས་སུ། འདི་སྐྱུར་མོ་ཚ་ཚ། བསྟན་འཛིན་ཡིན་གྱི་ག་འདྲ་འདུག་ཀོ་ཧྥི། ལེགས་ཏེ། བྲོ་བ་མངར་ཏེ། སྐྱུར་མོ་དང་མངར་མོ། ལེགས་ཏེ། ད་ཆུ་གི་སྐད་གོ་གི་འདུག་ག་ཆུ་གི་སྒྲ། ཆུ་སྒྲ། ཨོ་དེ་ཤིང་ནགས་ཚ་བོ་ཞིག་སེམས་ཅན་ཤིང་ནགས་ཚ་བོ་ཞིག Yes, sorry. བྱེ་ཐང་ཤོད་ཡིན་ད། གཟབ་གཟབ་གནང་མ་གཏོགས། དེ་waterfall། ཨོ་དེ། हेलो, आवाज आ रही है? ཡ་ང་དང་ཁྱེད་རང་ཚུར་བཞེས་ཤིག་ད། སློབ་མ་ལགས་ཚུར་ཤོག་ཡོང་གི། ཉིན་རྒྱུན་ཚུར་ཤོག་དེ་རིང་ཚུར་ཤོག་ཨོ་ད་འགྲིག་ད་འགྲིག་མོ། འདི་འབབ་ཆུ་རེད། ཉིན་རྒྱུ་གང་གང་ཡོད། ད་བསྟན་འཛིན་ཉེན་སྐྱོབ་དང་འབྱོར་ལྡན། བེ་ཏའི་འབྲས་བུ། ཀོ་ཀོ་ནཊ་ཞིམ་རེད་དེ། མངར་མོ་དེ། སྒོར་མོ་70། འདི་ལ་སྒོར་མོ་70་རེད། ཡ་བ་བུ། ཨ་ཅག་ཅ་ན་ཨུན་ད། སུ་པར་ཨུན་དུ། ཨོ་ཧོ་ཧོ། པར་རྒྱག་མཁན་ཁྱད་ཆོས་གཅིག་རང་གཅིག་ཡོད་ད། Only one piece. ཨོ་རེད། ད་འདི་ངའི་ད་ལྟ་བེ་ཏ་གི་འབྲས་བུ་བོད་སྐད་དུ་ཨིན་སྐད་དུ་ཀོ་ཀོ་ནཊ། རྣམ་པ་ཚོ་དཀོན་མཆོག་གསུམ་ལ་མཆོད་པ་ཕུལ། ད་ནི་ང་རང་ཅིག་བཏུང་ཡག་ཡིན། གྲོགས་གང་འདྲ་འདུག་སྒོར་མོ་70་རེད་ད་འདི་ལ། ད་འདི་འདྲའི་སྒོར་མོ་70། ཨོ། ཨ་མ་དཔེ་ཞིམ་པོ་འདུག་ད་འདི། གཟུགས་པོ་ལ་བཅུད་ཡག་པོ་ཡོད་འདི། ཨ་ནི་ཁོག་སྐྱོ་པོ་ཡོད་པ་ཡིན་ན་གྲོད་ཁོག་འབུད་ཀྱི་རེད། གྲོད་ཁོག་སྐད་རྒྱག་གི་རེད། གཟུགས་པོ་སྐྱོ་པོ་ཡོད་མཁན་ཚོ་ལ་འདི་སྐབས་སྐབས་འདི་འདྲ་ཅིག་ཚར་གཉིས་བཏུང་ད་དཔེ་ཡག་པོ་ཡོད་རེད། ད་ག་ནང་བཞིན་འདི་ནང་གི་སྣབས་ཐུག་འདྲ་བོ་ཞིག་འདུག་ཨ། འདི་ཟས་ན་ཞིམ་པོ་ཞེ་པོ་ཡོད་རེད་ར། ཨ་མ་ཆུ་ངེས་པས་ཆེ་ཆེ་ཆེ། འདི་རེད་ད། ཀོ་ཀོ་ནཊ་ནང་ལོགས་ལ་དཀར་པོ་འདི་ཡོད་རེད། འདི་དཔེ་བཅུད་ཆེན་པོ་རེད། བཅུད་ཆེན་པོ་ཞེ་པོ་རེད། འདི་མཉམ་དུ་ཟ་ཐུབ་ན་ཞིམ་པོ་ཡོད་རེད། གཟུགས་པོ་ལ་བཅུད་དཔེ་ཕན་གྱི་རེད། ཞབས་རྩི་ཤུགས་ཆེན་པོ་ཡོད་རེད། དེ་ནི་ད་ཕྱི་རྒྱལ་གྱི་བཤད་པ་ཡིན་ན་ཅིག་བི་ཊ་མིན་དང་ཨའི་རོན་དང་ཅིག་མང་པོ་བཤད་འདུག་ཚང་མ་འདི་ནང་ལ་ཡོད་རེད། ཡག་པོ་ཞེ་དྲག་ཡོད་རེད། དཔེ་ཞིམ་པོ་འདུག་ད་ལྷོ་ཕྱོགས་ཀྱི་ཐུན་མོང་མ་ཡིན་པ་འདི་རེད། ཆུ་ནང་ནས་ཡག་ཤོས་མཆོག་འདི་རེད། ད་གཞན་དག་གི་ཇུས་བཏུང་ལས་འདི་དེ་འདྲ་རེད་ལ་གཉིས་གསུམ་བཏུང་ད་ཧང་སང་ཡང་གཟུགས་པོ་ཕན་པོ་ཡོད་རེད། ད་འདི་དཔེ་ཞིམ་པོ་འདུག་འདི་ལ་པེ་པར་གན་ཇི་སྤྲད་ད་ཨ་ལོ། པེ་པར་གན་ཇི། དེ་ཆུ་དཔེ་ཞིམ་པོ་འདུག་ཀོ་ཀོ་ནཊ་གི་ཆུ་དེ་དངོས་གནས་ཞིམ་པོ་འདུག་ཆུ་དཔེ་ཞིམ་པོ་འདུག་ད། ད་དེ་མོ་ཊ། མོ་ཊ་གི་དེ་འདྲ་ཞིག་མོ་ཊ་གི་ཁང་དེ་རེད་བ། མོ་ཊ་གི་ད་ཁང་དེ་ཤག་ད་ཁོང་ཚོ་ཨ་མ་ལགས་ཁོང་ཚོ་ཕ་གིར་དངུལ་སྤྲད་སྒང་རེད་ཤག་དངུལ། དེ་ལས་མོ་ཊ་དེ།